अनंतनाग दी अंदरबान संगाम थाह्रै आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार अज्ज बडलै इक टाकरा होआ शुरू। सरकारै घरेलू रक्षा उद्योग गी बढ़ावा देने आस्तै सामरिक म्हत्तव आह्ले समेआन ते सार्थिक स्वदेशीकरण दी चौथी फरिस्त कीती मंजूर। डाक्टर जितेंद्र सिंह होरें कल्याणी कोलकाता च राष्ट्रीय मेडिको संगठन दी 42मीं सालाना कांफ्रेंस गी कीता संबोधित। आखेआ जे पिछले 9 ब'रें च सस्ते इलाज दी थाह्र बनेआ भारत। ते आईसीएसई दी 10मीं ते आईएससी दी 12मीं जमातै दियें परीक्षाएं दे नतीजे कीते गे घोशत। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। मैं राजन बडेआल ते पेश न इस बेल्ले दियां खबरां। अनंतनाग जिले दे अंदरबान सगाम ग्रां च अज्ज बडलै आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार इक टाकरा शुरू होआ। सरकारी सूत्रें दस्सेआ जे इलाके च आतंकवादियें दी मौजूदगी बारै इक टकोह्दी सूह् थ्होने उप्पर पुलिस, सेना ते सीआरपीएफ दी इक सांझी टीम घेरा पाइयै तलाशी अभियान शुरू कीता। जि'यां गै सुरक्षा बल संदिग्ध थाह्रै कश पुज्जे तां उत्थै छप्पे दे आतंकवादियें उं'दे उप्पर गोलीबारी शुरू करी दित्ती, जेह्दे परैंत टाकरा भखी पेआ। खीरी खबरां थ्होने तगर टाकरा जारी हा ते होर ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। पुलसा ने उत्तरी कश्मीर दे कुपवाड़ा जिले च अंतर्राज्य नार्को मॉड्यूल दा पर्दाफाश करदे होई 8 किलोग्राम हीरोइन बरामद करियै चार जनें गी इस सरबंधै च हिरासता च लैता ऐ। एसएसपी कुपवाड़ा जुगल मन्हास होरें इसी इक बड्डी कामयाबी ते लश्करे तोयबा गुट लेई इक बड्डा झटका करार दिंदे होई आखेआ ऐ जे एह् लोक पाकिस्तान थमां कम्म करा करदे हे ते इस बारे च जानकारी दिंदे होई उ'नें दस्सेआ जे दो जने, जिंदी पंछान मंजूर अहमद ते असद मीर दे तौर पर कीती गेई ऐ, एह् जुमा गंद इलाके दे रौह्ने आह्ले न ते एह् हैंडलर दे तौर पर कम्म करा करदे हे। एह् दोऐ जने 1990 च बन्ना टप्पियै उस बक्खी चली गे हे ते अदूं दे उस पारा दा रवा करदे न ते नशे दी खेप गी इस बक्खी भेजने लेई मंजूर अपने रिश्तेदार मारूफ अहमद दा इस्तेमाल करा करदा हा। उ'नें दस्सेआ जे मारूफ दे इलावा कुल चार जने, जिंदे च पंजाब दा नागरिक लब्बा मसीह बी शामिल ऐ, अजें तोड़ी इस मामले च गिरफ्तार कीता गेआ ऐ। एसएसपी होरें अग्गें आखेआ जे एह् मामला शुरुआती चरणै च ऐ ते औने आह्ले समें च होर बरामदगियां होने दी मेद ऐ। रक्षा मंत्रालय ने सामरिक म्हत्तवै आह्ली 928 इकाइयें, उपसरिस्ते, कल पुर्जे ते समेआन दी चौथी सार्थक स्वदेशी सूची गी मंजूरी दित्ती ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें रक्षा क्षेत्र च आत्मनिर्भरता गी बढ़ावा देने ते निर्यात गी घटाने आस्तै इक स्वदेशीकरण फैह्रिस्त गी मंजूरी दित्ती। रक्षा सार्वजनिक सैक्टर निगम पासेआ इस समेआन दा निर्माण एमएसएमई ते प्राइवेट उद्योग राहें कीता जाग। एह्दे कन्नै गै अर्थव्यवस्था दा विकास होग ते डिफेंस आस्तै निवेश बधोग ते विदेशी निर्यात च कमी औग। एह्दे कन्नै शैक्षणिक ते अनुसंधान संस्थानें दी शमूलियत करी स्वदेशी रक्षा उद्योग दी डिजाइन समर्थ च बी बाद्धा होग। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान भारत सस्तियें दोआइयें दे इलाज दी थाह्र बनी गेआ ऐ ते एह् सब किश प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ 2014 च हकूमत सांभने दे मगरा सेह्त खेतरै च कीते गेदी केईं सुधारें दे चलदे गै मुमकिन होई सकेआ ऐ। नेशनल मेडिकोज आर्गेनाइजेशन दे 42वें सालाना सम्मेलन च मुक्ख भाशन दिंदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे एह्दे शा पैह्ले भारत गी सेह्त सुरक्षा दे खेतरै च कोई टकोह्दी पंछान हासल नेईं ही, पर हून भारत गी दोआइयें दे मुक्ख केंद्र दे तौरा पर दिक्खेआ जंदा ऐ। उ'नें आखेआ जे पैह्ले आह्ली सरकारें सेह्त बजट गी केंद्री बजट दा बड़ा लौह्का जनेहा हिस्सा रक्खेआ हा, पर आयुष्मान भारत, जेह्ड़ी अपनी किस्मा दी पैह्ली सेह्त बीमा स्कीम ऐ, ओह्दे कन्नै गै भारत इक व्यापक ते जरूरत दे मताबक सेह्त सुरक्षा आह्ले नजरिये बक्खी बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे अंतर्राष्ट्रीय योगा दिवस ते एलोपैथी कन्नै इलाज मुआवजे दी रिवायती पद्धति दे राहें बी सेह्त सुरक्षा दे सरिस्ते च नमीं जान पाने दा कम्म कीता गेआ ऐ। आईसीएसई दे 10मीं जमात दे ते आईएससी दी 12मीं जमात दे इस ब'रे दे इम्तिहानें दे नतीजे ऐतवारें घोशत करी दित्ते गे न। भारती स्कूल प्रमाण पत्र परीक्षा परिषद आसेआ जारी कीते गेदे इक बयाना च आखेआ गेआ ऐ जे उम्मीदवार जां उंदे कन्नै जुड़े दे च होर कोई बी वैबसाइट cisce.org ते result.cisce.org उप्पर जाइयै इम्तिहानें दे नतीजे दिक्खी सकदे न। इम्तिहान कन्नै जुड़े दे कुसा बी मुद्दे बारै जानकारी हासल करने लेई स्कूल हैल्प डेस्क helpdesk@cisce.org उप्पर जाइयै जां फिर नंबर 1800 203 2414 उप्पर राबता करी सकदे न। व्यक्तिगत तौरा पर बी मेदवार अपने इम्तिहान दे नतीजें गी नमें सिरे जांच लेई CISCE दी वैबसाइट उप्पर अप्लाई फॉर रीचैक बटन दबाइयै अर्जी देई सकदे न। नमें सिरे जांच दी एह् सुविधा इस म्हीने दी 21 तारीख तोड़ी उपलब्ध होग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे बहुस्तंभी विश्व बहुस्तंभी एशिया कन्नै गै बनी सकदा ऐ। अज्ज स्टॉकहोम, स्वीडन च यूरोपीय संघ भारत प्रशांत दी मंत्री स्तर दी बैठका च बोलदे होई उ'नें आखेआ जे यूरोपीय संघ ते भारत प्रशांत आपूं च जिन्ना मता कार बपार करङन, बहुस्तंभन आस्तै उंदी सोच उन्नी गै निग्गर बनोग। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे भारत ते यूरोपीय संघ गी टकोह्दा करी भारत प्रशांत दे सरबंधै च निर्यात, व्यापक ते खु'ल्ली चर्चा करने दी लोड़ ऐ। उ'नें आखेआ जे भारत वैश्विक स्तर उप्पर अपनी छाप दा तेजियै कन्नै विस्तार करा करदा ऐ ते औंदे ब'रे च यूरोप संघ दी छाप कन्नै होर बी मती मुकाबलेबाजी करोग। डाक्टर जयशंकर होरें इस गल्ला उप्पर लोऽ पाई जे भारत च डिजिटल सार्वजनिक दस्तयाबी जां ग्रीन विकास दी पैह्लकदमी जनेह् नेकां परिवर्तनें कन्नै यूरोपी संघ दा ध्यान आकर्शित होना लाजमी ऐ। कश्मीर घाटी च लग्गने आह्ली जी20 सैलसफा कार्यदल दी बैठका दे सरबंधै च जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल अधिकारियें गी जोर देइयै आखेआ ऐ जे इस अंतर्राष्ट्री कार्यक्रमै दी सफलता उंदी सभनें दी सांझी जिम्मेदारी ऐ। एह्दे बारे च लाई गेदी बैठका च सिविल ते पुलिस प्रशासन दे बड्डे अधिकारियें वर्चुअल जां जाती तौरा उप्पर शिरकत कीती। मुक्ख सचिव होरें डिवीजनल ते जिला इंतजामिया गी आखेआ जे ट्रैफिक ते होर दूए प्रबंध करदे बेल्लै आम लोकें दा ख्याल रक्खेआ जा। उ'नें कार्यक्रमें च मकामी लोकें दी शमूलियत बारै बी हिदायत कीती ते आखेआ जे सब्भै प्रबंध इस म्हीने दी 15 तारीख थमां पैह्ले मुकम्मल करी लैते जाने लोड़चदे न। राष्ट्रीय कानूनी सेवा प्राधिकरण दे तैह्त जम्मू कश्मीर कानूनी सेवा प्राधिकरण आसेआ इस ब'रे दी दूई राष्ट्रीय लोक अदालत दा जम्मू कश्मीर च कल सरिस्ता कीता गेआ। जस्टिस एन कोटेश्वर सिंह, जेह्ड़े जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे चीफ जस्टिस न ते जम्मू कश्मीर कानूनी सेवा प्राधिकरण दे मुक्ख संरक्षक बी हैन, उंदी अगुवाई च एह् लोक अदालत लग्गी। इस बारै थ्होई दी जानकारी मताबक जम्मू कश्मीर दियें बक्ख-बक्ख अदालतें च दिन भर 144 पीठें आसेआ 1,96,780 मामले हत्था च लैते गे, जिंदे चा 1,12,289 मामले दा नबेड़ा करदे होई बक्ख-बक्ख मामलें च 58 करोड़ 10 लक्ख 98 ज्हार शा मती रकम हर्जाने दे तौरा उप्पर एक्सीडेंट दे दावे, सिविल ते आपराधिक, बिजली, पानी ते परिवार कन्नै जुड़े दे मामलें जनेह् केसें च दित्ती गेई। कन्नै गै चेतना पैदा करने आह्ली पैह्लकदमी कर्तव्य दे तैह्त प्रदेश टैक्स विभाग दी इक टीम ने कल जम्मू शैह्रा दा दौरा लाइयै कारोबारियें आसेआ बेचे गेदे समान दे बिल चैक कीते। प्रदेश कन्नै सरबंधत मैह्कमे दी कमिशनर डाक्टर रश्मि सिंह, अतिरिक्त कमिशनर नम्रता डोगरा, डिप्टी कमिशनर स्टेट टैक्स रितु महाजन हुंदे कन्नै असिस्टेंट कमिशनर ते स्टेट टैक्स अफसरें मनप्रीत कौर, रौमी जम्बाल, नितिन वर्मा ते चंद्र मोहनी होरें जम्मू शैह्रा दे बक्ख-बक्ख इलाकें दा दौरा कीता ते इस गल्ला दा पता लाया जे समान कोई स्हेई कीमता पर बेचेआ जा करदा ऐ जां फिर नेईं। इस मौके उप्पर दुकानदारें ते उपभोक्ताएं च स्हेई चाल्ली बिल कट्टने उप्पर जागरूकता बी पैदा कीती गेई। उ'नें आम लोकें अग्गें अपील कीती जे ओह् जागरूक उपभोक्ता बनन तां जे कर चोरी गी खत्म कीता जाई सकै। इस मौके उप्पर जीएसटी कर सरिस्ते बारै दुकानदारें ते केईं सोआलें दा जवाब बी दित्ता गेआ। एह्दे अलावा स्हेई चाल्ली बिल कट्टने आह्ले दुकानदारें ते उपभोक्ताएं च तोहफे बी बंडे गे। दुकानदारें दी जानकारी दित्ती गेई जे ओह् जीएसटी बारै कोई बी जानकारी हासल करने लेई सुविधा केंद्र कन्नै राबता करी सकदे न, जेह्ड़ा जम्मू दे पनामा चौक च स्टेट टैक्स विभाग दी चौथी मंजिल उप्पर स्थित ऐ। कर्तव्य दा मुक्ख मकसद सारे करदाताएं च जागरूकता पैदा करना ऐ, जेह्ड़े देश दे विकास च मता योगदान दिंदे न। भारती जनता पार्टी जम्मू कश्मीर दे आम लोकें दी भलाई बेहतरी लेई पूरी चाल्ली समर्पित ऐ। पार्टी दे त्रिकुटा नगर जम्मू आह्ले मुख्यालय च सीनियर पार्टी लीडरें कन्नै बीजेपी दे जम्मू कश्मीर प्रधान रविंदर रैना होरें इ'यां आखेआ। इस मौके उप्पर पार्टी दे महासचिव अशोक कौल, विबोध गुप्ता ते डाक्टर देवेंद्र कुमार मन्याल ते होर बी उंदे कन्नै मजूद हे। इस मौके उप्पर रविंदर रैना होरें पार्टी नेताएं गी आखेआ जे ओह् पार्टी गी अंदरा दा मजबूत बनाने लेई कम्म करन। पार्टी दे अग्गें औने आह्ले कार्यक्रमें बारै चर्चा करदे होई उ'नें जम्मू कश्मीर च बूथ सतह उप्पर पार्टी गी होर निग्गर बनाने उप्पर बल दित्ता। उ'नें पार्टी नेताएं गी आखेआ जे ओह् जमीन उप्पर रेहियै आम लोकें कन्नै कम्म करन। उ'नें आखेआ जे मोदी सरकार आसेआ राश्ट्री ते इलाकाई सतह उप्पर केईं स्कीमां बनाइयां गेइयां न तां जे जम्मू कश्मीर दे बसनीकें गी बाइख्तियार बनाया जाई सकै। पार्टी दे अग्गें औने आह्ले समें च कार्यक्रमें बारै चर्चा करदे होई अशोक कौल होरें आखेआ जे इ'नें कार्यक्रमें दा आयोजन पार्टी समर्थकें ते आम लोकें गी शामिल करदे होई कीता जाना लोड़चदा ऐ। इस सरबंधै च सब्भै संसदीय निर्वाचन हलकें मताबक एह् कार्यक्रम सारे खित्ते च करोआने लेई आखेआ गेआ ऐ। बन्ने आह्ले जिले च ग्राएं थाह्रें लोकें दे जीवन स्तर गी उबड़ा चुक्कने दे इक जतन दे तैह्त रजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें एसएसपी अमृतपाल सिंह हुंदे कन्नै नौशैहरा सैक्टर च केईं अगेतरे इलाकें दा दौरा लाया। इस दौरान उ'नें सैर मकरी ते ओह्दे कन्नै लगदे ग्राएं च बंकर बनाए जाने दे कम्मै दी समीक्षा कीती। इस मौके उप्पर ग्रामीणें उंदे सामनै अपनी केईं मंगां बी पुट्टियां, जिंदे च बंकर निर्माण लेई पैसे दी अदायगी ते नमें बंकरें दा निर्माण कम्म शुरू करना, सैर मकरी च पीएचसी गी मंजूरी देना ते बन्ने कन्नै जुड़े दे इलाकें च केई होर मुद्दे शामिल हे। बन्ने आह्ले ग्राएं दे लोकें कन्नै गल्लकत्थ करदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे उंदा इ'नें इलाकें दा दौरा लाने दा मकसद मौके उप्पर गै मकामी लोकें दी समस्याएं दे मुद्दे बारै जानकारी हासल करना ऐ। बंकर बनाने लेई अदायगियें दे मामले बारै डिप्टी कमिशनर होरें दस्सेआ जे एह्दे कन्नै फंड जारी करी दित्ते गेदे न ते तौले गै उ'नेंगी अदायगी करी दित्ती जाग। मकामी लोकें डिप्टी कमिशनर हुंदे इस दौरे उप्पर खुशी जताई ते मेद बुज्झी जे उं'दे मसलें दा हल तौले गै तुप्पी लैता जाग। रामबन जिले दे बटोत कस्बे च अज्ज डोडा किश्तवाड़ रामबन रेंज दे डीआईजी डाक्टर सुनील गुप्ता हुंदी अगुवाई च म्युनिसिपल कमेटी कन्नै रलियै श्रमदान दे तैह्त ऐतिहासिक रानी तलाब पार्का दी साफ सफाई दा कम्म कीता गेआ। म्युनिसिपल कमेटी दे अध्यक्ष रविंदर सिंह ते उप अध्यक्ष केवल कृष्ण गुप्ता, बटोत बपार मंडल दे प्रधान संजय गुप्ता ते केईं होर प्रमुख शैह्रदार इस मुहिम च शामिल होए। प्रसार भारती कन्नै गल्ल करदे होई डीआईजी होरें आखेआ जे ओह् इस बेकार पेदे पार्क गी लोकें लेई फायदेमंद बनाना चांह्दे न तां जे ओह् घट्टोघट्ट बडलै ते संझा बेल्लै इत्थै सैर करी सकन। उ'नें आखेआ जे पार्का च साफ सफाई अग्गें बी जारी रौह्ग। उ'नें लोकें गी अपील कीती जे ओह् अपने घरें ते एह्दे आले दुआले दे इलाकें गी साफ सुथरा बनाई रक्खन। आज हम लोगों ने थोड़ा सा किया है और अगले कुछ दिनों में हम फिर से श्रमदान करके इसको कम से कम पब्लिक के चलने लायक बनाने की कोशिश करेंगे। मेरी लोगों से गुजारिश है, अपना आसपास स्वच्छ रखें। बारामूला जिले दे अपने दौरे दे दूए दिन जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे चीफ जस्टिस एन कोटेश्वर सिंह होरें अज्ज वन स्टाप सेंटर ते महिला सशक्तिकरण बाले जिला केंद्र ख्वाजा बाग दा दौरा लाया ते उत्थें इ'नें दौनें केंद्रें दे कम्मकाज दी समीक्षा कीती। इस मौके उप्पर उ'नें कर्मचारियें कन्नै गल्लकत्थ करदे होई पीड़ित महिलाएं दी कामयाबियें दी बी जानकारी हासल कीती। उ'नें पीड़ित महिलाएं कन्नै गल्लकत्थ करियै उं'दे मुद्दे मसलें बारै जानकारी लैती। इस मौके दस्सेआ गेआ जे बारामूला च ओएससी तैह्त 236 मामले दर्ज न, जिं'दे च घरेलू हिंसा, मानव तस्करी, तलाक, ब्लैकमेल करना ते केईं होर मामले शामिल न। इस मौके चीफ जस्टिस होरें आखेआ जे महिलाएं गी उबड़ा चुक्कने ते घरेलू हिंसा दी शिकार महिलाएं तोड़ी पुज्ज बनाने गी लेइयै केईं पैह्लकदमियां कीतियां गेइयां न। उ'नें आखेआ जे इंदा मकसद महिलाएं खलाफ होआ दी हिंसा ते परिवार च होने आह्ले झगड़ें गी रोकना ऐ। चीफ जस्टिस होरें अधिकारियें गी आखेआ जे ओह् पूरे जिले च बड्डे पैमाने उप्पर जागरूकता मुहिम चलान तां जे महिलाएं गी उंदे अधिकारें बारै जागरूकता प्रदान कीती जाई सकै। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर डाक्टर देवांश यादव होरें ताले गेदे हज यात्रियें ते जिला अस्पताल च टीकाकरण प्रक्रिया दा उद्घाटन कीता। डीसी होरें इस ब'रे दे हज यात्रियें लेई टीकाकरण आस्तै कीते गेदे इंतजामें दी बी समीक्षा कीती। इस मौके उप्पर हज यात्रियें कन्नै गल्ल करदे होई उ'नें 2023 ब'रे आह्ली पवित्र हज यात्रा लेई चुने जाने आस्तै उ'नेंगी मबारकबाद दित्ती। डीसी होरें उ'नेंगी आखेआ जे ओह् आम लोकें दी भलाई बेहतरी ते खुशहाली दी बी दुआ करन। डीसी होरें जानकारी दित्ती जे इस ब'रे हज यात्रियें गी केईं जरूरी दवाइयें दे टीके लाए जा करदे न, जेह्दे लेई डाक्टरें ते हज कमेटी दे अधिकारियें केइयें थाह्रें विशेष काउंटर खोह्ले दे न तां जे हज यात्रुएं गी कुसै चाल्ली दी दिक्कत परेशानी पेश नेईं आवै। मोटर गड्डी मैह्कमे आसेआ आरटीओ जम्मू पंकज बगोत्रा हुंदी अगुवाई च इस म्हीने दी 1 तारीख थमां 13 तारीख तोड़ी जम्मू पठानकोट राश्ट्री जरनैली सड़का उप्पर बक्ख-बक्ख थाह्रें विशेष नाके लाइयै नियमें दी खलाफवर्जी करने आह्ले गड्डियें दे खलाफ कार्रवाई कीती गेई। इस दौरान तकरीबन 350 गड्डियें, जिंदे च बस्सां, टिप्पर, ट्रक, स्कूल बस्सां ते टैम्पो ट्रैवलर शामिल हे, उंदी जांच कीती गेई ते केइयें नियमें दी खलाफवर्जी, जि'यां route permit, overloading, over speed, प्रदूषण सर्टिफिकेट नेईं होना, एचएसआरपी ते ड्राइविंग लाइसेंस नेईं होना जनेह् मामलें च कोई 131 गड्डियें दे चलान कीते गे। इ'नें गड्डियें दे मामलें शा 4,32,000 रपेऽ मौके पर गै हर्जाने दे तौर पर वसूल कीते गे, जिसलै के 3,30,000 रपेऽ नियमें दी खलाफवर्जी करने आह्लें कोला अजें वसूले जा करदे न। आईआरपी दी 7मीं बटालियन ने बटालियन दे हैडक्वार्टर च कमांडेंट सुखदेव राज हुंदी दिक्खरेख च इक योगा सत्र ते मैडिकल कैंप दा सरिस्ता कीता। इस मौके उप्पर कमांडेंट हुंदे अलावा बीडीसी चेयरपर्सन कुलदीप राज भगत ते सिविल समाज दे होर दूए सदस्यें ते बटालियन दे अधिकारियें इस कार्यक्रम च शिरकत कीती। योग दे उस्ताद डाक्टर हिमानी बुटेयाल होरें इस कैंप दा उद्घाटन कीता। इस दौरान उ'नें जीवन च योग दे म्हत्तवै गी उजागर करदे होई नियमित तौरा उप्पर योगा करियै तनाव गी दूर करने, दिल दी सेह्तमंद रक्खने बारै जानकारी दित्ती। उ'नें आखेआ जे दिल दे रोग दे केईं कारण होई सकदे न, जिंदे च उच्च रक्तचाप ते मोटापा शामिल ऐ ते इ'नें समस्याएं गी योग राहें दूर कीता जाई सकदा ऐ। इस मौके उप्पर मैडिकल कैंप बी लोआया गेआ, जेह्दे च डाक्टर पवन भगत, डाक्टर सुनील ते होरनें डाक्टरें मैडिकल ऑफिसर डाक्टर जितेंद्र भगत हुंदी देखरेख च लोकें दी सेह्त सरबंधी जांच कीती। इस मौके उप्पर सभनें जोआनें ते अफसरें दी बी सेह्त सरबंधी जांच कीती गेई ते मुफ्त दोआइयां बंडियां गेइयां। इस मौके उप्पर आमतौर पर शरीर दे बक्ख-बक्ख हिस्सें च दर्द दी शिकायत दे मामले सामने आए। इस मौके उप्पर केईं मरीजें गी होर बेहतर इलाज गी लेइयै सेह्त केंद्रें च भेजेआ गेआ ऐ। दूरदर्शन केंद्र आसेआ अट्ठ भाशाएं डोगरी, हिंदी, उर्दू, गोजरी, प्हाड़ी, कश्मीरी, पंजाबी ते भद्रवाही च कैजुअल प्रेजेंटर एंकर दा पैनल बनाने दी दरखास्तां मंगियां गेइयां न। एह्दे लेई पूरी जानकारी ते फार्म लेई मेदवार https://prasarbharati.gov.in/pbvacancies उप्पर विजिट करी सकदे न। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।